दशम स्कंद गोपलीला षोडश अध्याय श्री शुकवाच एवे हो शुण नर नाथ हरिर बालक चरित सप्तवर्षे नर हरि कानने चरांती बाछुरी दिन कु दिन बलियार गाई रखिले चक्रधर हे रोहिणी सुत घेनी संगे बने चलती नाना रंगे दिने जे कृष्ण वेणु नादे बालके मिलिले आनंदे कृष्ण को बेढ़ी गोपवाले वेणु बजाती कौतूहले आगे ओढ़ाई बच्चा गाई पछे चलती भावग्राही कोमल घासे नाना फूल कोकिल शबद मूल्य हे मयूर मयूर नाद भृंग तुले गंध कुसुम जल स्थले स्वभावे मंद गंध शीत कोमल बहई मरुत पद्म कुमुद गंध घेनी आनंदे विराजे अवनी ए दक्षिण आनंद श्रीरंग खेलती बालक संग फल कुसुम तरु तृण लागंते चामर चरण ए फल कुसुम तरु तृण लागंते रामर चरण देखि हसिले चक्रधर राम को कहती मधुर ओ स्वामी देख तरुगण नमती तुम्भर चरण देवे न पाती जहा करी तोते स्वरूपेण भोजी तरिवे भव सिंधु तापु वृक्ष होइले केउ पापु हे जे भ्रमर पक्षीगण नादे खटंती तो चरण देवे गुपते वनचारी तोते खटंती ध्यान करी पक्षी स्वरूपे मुनिगण मन निरोपित चरण देख हे मयूरंक नृत्य मृग सुकर जुथ जुथ गोपींक प्राय छंती चाहि देखंती नयन पुराई देखि गभीर सुकनाद शुणते खंडे मन खेद साधु जनक प्राय होई भजंती तो मुख को चाहि ए पुण्यवंत महिधर लागुछि तोहर पयोर तो पाद लागी वृक्षलता पुण्य होइले बलवंता नदी पर्वत खग मृग निश्चय लभिबे मुख्य जोग हेमंते राम को देखाई मिलिले नदी कूले जाई ए गाई चरंती वेणुबाई आनंदे के पारिव कई गोपाल पुत्र गीत नादे श्रीकृष्ण नाचंती आनंदे गोप कुमर को प्रशंसी मुरली नादे ब्रह्मराशि हंसर राभ शुणी डाकी नाचंती मयूर को देखी सुक कोकिल नाद शुणी मुरली नादे तावणी पशु को डाकंती शोषरे गभीर मेघनाद धीरे पक्षीक नाद शुणी डाकी आश्वासी जीवन को निरेखी बेल होइला बलियार पड़िले रोहिणी कुमर रामर श्रम अनुसरी वृक्षे उठिले नरहरि कोमल पत्र वृक्ष आणी सज्जा सजाई चक्र पाणी तही सुआई हलधर पाद चापन्ते धीर धीर गोपाल पुत्रे नृत्य करी मन तोषंती हलधारी उठिले राम परशंसी कृष्ण को कहती आश्वासी कृष्ण करती रंगे नृत्य गोपाले वेणु नादे गीत ए कृष्णर श्रम देखि पये पल्लव आनिले तोकाए वृक्षर मूले सज्जा करी तही सुआइले मुरारी जानुरे देई सीमस्थान के बसी चापंती चरण पत्र विंछणा करी विंची के पाणी कृष्ण दे सिंची शोषरे कले गीत रस जेणे होइब मन तोष सुदाम नामे गोपसुत कृष्णर मित्र देवजुकतम सुबल तोक कृष्ण आदि हेमंत नाम परसिद्धि राम गोविंद मुख चाहि कहती सिरे कर दे बराम शुण सावधान आगे जे दिशे ताल वन ए सोपकु फलर समय देखि लोभित देवराय पाचिण पड़ी अछि तले पुरुष प्रमाणे बहले वृक्ष अछंती अप्रमित गंध लोभित आंबचित पूर्वे फल लोके खांती एवे तक न खाई पारंती धेनुका नामे महासुर सेताल बने तार घर बंधु बांधव अप्रमित सेवने बसई निश्चिंत ताहार त्रासे लोक डरी 3 योजन पड़े हुरी देवे डरंती तार नाये प्रचंड पवन नवये तू नाथ होइले सदये सफल पाइबु तोकाए गोपपुर को नेबु बई शुणी हसंती बेनी भाई बोलंती कढ़ा ओ बाट आगे चालंती नंद चाट ता देखी रोहिणी कुमर धाइले पवन उखर बेगे पशिले ताल बने गोपाले मिलिले बहने रोहिणी सुत आग होई वृक्ष को देले दोहलाई
ଫଳ ତୋଳନ୍ତି ବୃକ୍ଷ ଚାଳି ଗୋରସ ବଦେ ମହାବଳୀ। ବୃକ୍ଷରେ ବୃକ୍ଷ ଦେହ ଲାଗି ସକଳେ ପଡୁଛନ୍ତି ଭାଙ୍ଗି। ଫଳ ପଡ଼ିଲେ ସବୁ ଝଡ଼ି ପବନ ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି। ଶୁଣି ଦେନୁକା ପର ଜଳି ବେଗେ ଧାଇଁଲା ମହାବଳୀ। ବାଜିବା ଦେଖି ତାଳବନ ଅସୁର କଲା ଘୋର ସନମ। ଶବ ଦେହ ବନି କମ୍ପିଲା ରାମର ନିକଟେ ମିଳିଲା। ବେନି ଚରଣ ନେଇ ବେଗେ ପିଟିଲା ହଳଧର ଅଙ୍ଗେ। କ୍ଷଣକେ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେଇ ପୁଣି ମାଇଲା ପାଦ ନେଇ। ସ୍ୱଭାବେ ଗଭୀର ଶବଦ କରି ମାଇଲା ବେନି ପାଦ। ଅନନ୍ତ କୋପେ ଗୁରୁତର ଆକର୍ଷି ଧଇଲେ ପୟର। ବେନି ଚରଣ ଧରି କରେ ଭୁଲାଇ ପିଟିଲେ ବୃକ୍ଷରେ। ଏକରେ ଧରନ୍ତେ ହଳଧର ଜୀବନ ଛାଡ଼ିଲା ଅସୁର। ତାଳ ସଙ୍ଗତେ ମୃତ ପିଣ୍ଡ ମାଡ଼ି ପଡ଼ିଲା ଭୂମିଖଣ୍ଡ। ତାର କୁଟୁମ୍ବ ବନ୍ଧୁ ଯେତେ ସ୍ୱଭାବେ ବଳ ଅପ୍ରମିତେ। ଧାଇଁଲେ ଅତି ଖରତରେ ମିଳିଲେ ରାମର ଛାମୁରେ। ଯୁଝିଲେ ଘୋର ନାଦ କରି ମାରନ୍ତି ପାଦ ଚାରି ଚାରି। ଦେଖି ଧାଇଁଲେ ହଳଧର ମଙ୍ଗଳ ଧ୍ୱନି ପୁରନ୍ଦର। ପଛ ଚରଣ କରେ ଧରି ବୁଲାଇ ଅନ୍ତରାଳ କରି। ଏକୁଆରେକ ପ୍ରହାରିଲେ ଅନେକ ଅସୁର ମାଇଲେ। ଅସୁରଙ୍କର ଦେହ ସଙ୍ଗେ ତାଳ ପଡ଼ିଲେ ଭୂମି ଭାଗେ। ମେଘ ଆକାଶ ବେଗେ ବ୍ୟାପି ଅସୁର ଦେହେ ବନ ଚାପି। ଦେଖି ସାନନ୍ଦ ଦେବତାଏ ଘରକୁ ଆଣିଲେ ଥୋକାଏ। ସେଦିନୁ ଗୋପ ନର ନାରୀ ନିର୍ଭୟେ ତାଳ ଭୋଗ କରି। ସେ ବନେ ଚରାଇଲେ ଗାଈ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ବେଣୁ ସିଂଗାବାଇ। ଦିନ ଅନ୍ତରେ ଗୋପେ ଆସି ଗୋପୀଙ୍କୁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରଶଂସି। ଗୋପ ବାଳକ ମଧ୍ୟେ ଥାଇ ରଙ୍ଗେ ନାଚନ୍ତି ବେନି ଭାଇ। ଗୋରକ ଭୂଷଣ ଶରୀରେ ଗୁଞ୍ଜ ମୟୂର ପୁଚ୍ଛ ଶିରେ। ହୃଦେ ଲମ୍ବଇ ବନମାଳ କନ୍ଦେ ସୁରଙ୍ଗ ତାଳ ଫଳ। ଗୋପୀଏ ରାମ କୃଷ୍ଣ ଦେଖି ନିର୍ମଳ କଲେ ଚର୍ମ ଆଖି। କୃଷ୍ଣ ଚାହିଁଲେ ରସଭରେ ମିଳିଲେ ଯଶୋଦା ଛାମୁରେ। ଆନନ୍ଦେ ଯଶୋଦା ରୋହିଣୀ କୋଳେ ଧଇଲେ ପୁତ୍ର ଆଣି। ପୁତ୍ରଙ୍କୁ ମାର୍ଜନା କରାଇ ସର ଲବଣୀ ଅର୍ଣ୍ଣ ଦେଇ। ସେ ଯେ ଶୁଆଇ ପୁତ୍ର ବେନି ଶୋଷରେ କଲେ ଗୀତ ଧ୍ୱନି। ହେମନ୍ତେ ବଞ୍ଚିଲେ ରଜନୀ ପରୀକ୍ଷେ କହେ ଶୁକ ମୁନି। ରଜନୀ ହୋଇଲା ପ୍ରଭାତ ବନେ ଚଳିଲେ ଗୋପୀନାଥ। ଗୋପ କୁମର ସଙ୍ଗେ ଘେନି ଶୋଷରେ କଲେ ବେଣୁ ଧ୍ୱନି। ଘରେ ରହିଲେ ହଳଧର କୃଷ୍ଣ ମିଳିଲେ ନଦୀ ତୀର। ଗୋରୁ ଚରାନ୍ତି ବନେ ପଶି ରବି କିରଣ ପରକାଶୀ। ତୃଷାରେ ନ ପାରନ୍ତି ଚଳି କାଳନ୍ଦୀ ହ୍ରଦେ ଯାଇ ମିଳି। ସମସ୍ତେ କଲେ ଜଳପାନ ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲେ ଜୀବନ। ଗୋରୁ ଗୋପାଳ ପୁଏ ମରି ଦେଖି ଚକିତ ନର ହରି। ହ୍ରଦକୁ ଗୋବିନ୍ଦ ଅନାଇ ବିଚାର କଲେ ଭାବଗ୍ରାହୀ। ପକ୍ଷୀରାଜର ଦର୍ପଡ଼ରେ କାଳିୟ ଅଛି କାଳନ୍ଦୀରେ। ତାହାର ବିଷେ ଜଳ ନାଶ ଜନ୍ତୁ ଏକ ନ କରନ୍ତି ଗ୍ରାସ। ଏ ଜଳ ବୃନ୍ଦାବନେ ଥିଲେ ପ୍ରାଣ ପାଇବ କେବା ବୋଲେ। ଭାରା ବିନାଶେ ମୋର ଜାତ ଗୋପାଳ ପୁଏ ପ୍ରାଣ ହତ। ନିର୍ବିଷ କରିବି ଯେ ଆଜ ଏଣେ ମୋହର ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ। ଏତେ ବିଚାରି ଭାବଗ୍ରାହୀ ଅମୃତ ନୟନେ ଅନାଇ। ଗୋପ ବାଳକ ଗୋରୁ ସଙ୍ଗେ ଜୀବନ ଦେଲେ ଶ୍ରୀ ରଙ୍ଗେ। ଗୋରୁ ଗୋପାଳ ସଙ୍ଗ କରି ଗୋପେ ମିଳିଲେ ନର ହରି। ସେ ହରି ଚରଣ କମଳେ ଚିତ୍ତ ମୋର ଭୃଙ୍ଗ ମେଳେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ ବୟାସିକ୍ୟାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ଧେନୁକାସୁରବଧୋ ତାଳବନ ଭଞ୍ଜନେ ନାମ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟ। बोल आनंदे कवार हरि हरि बोल।